हल्का है जी, खाली मोके, खाली फटिया के नियर बात। पहले आवी कहले खन मायरी यात्रा लेके। अब वहाँ सामने बात कर रही ना, वैसे। हाँ, तो बिहान है, पक्का बुक। अरे, का करिए यात्रा? डायरेक्ट का तो मुँह ने भाई, मोरे सन काम है। हाँ, नहीं पारबो। आसरा का ले। यहाँ जाए तो मैं आसरा नहीं। मोरो काम तुम जाने तो का करें, वो तो बात हो। मोरो तुम जाने तो बात नहीं जाने। घर तर कोई नहीं। हाँ। हाँ, बाबू बोल, बात उठता है ना।